जय जोहार, जय संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला सुबह के गुड मॉर्निंग। संगवारी हो, 9 बजे बर 5 मिनट बाकी है, अपन ब्लॉग के शुरुआत करत हों मैं आज। त संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद करत हों स्वस्थ हो, मस्त हो, और मैं भी मस्त हूँ। त संगवारी हो, कल से पानी गिरत हे, दिन भर पानी गिरे हे। आप मन के तरफ पानी गिरे त नहीं गिरे हे, बताहू आप मन ह। 2 दिन हो गए पानी गिरतेच हे। त संगवारी हो, ये मोर भांची हरे, दिन भर मोबाइल देखत रहिथे ह। हाय कर दे, हाय। देखो कैसे शर्मावत हे, मोला हटावत हे। ये दे। त संगवारी हो, ये मोर भांचा हरे। अब एकर ऑनलाइन क्लास चालू हो गए हे। ये पढ़ाई के तैयारी करत हे। संगवारी, ये मोटी ह पूरा नहा धो के रेडी हेवे। अब देखथन का नाश्ता बनावत हे। आज चाउमीन बनाए के विचार में हे लगत हे। ये दे तैयारी करत हे चाउमीन बनाए के। भांचा के स्पेशल डिमांड है कि आज चाउमीन बनाबे करके मामी करके, मामी ला अपन स्पेशल डिमांड करे हे। त आज ओकर मामी हा चाउमीन बनावत हे। त संगवारी हो, महूँ हो जाथों नहा के तैयार, फिर करहूँ मैं नाश्ता। त संगवारी हो, मैं चाउमीन ला बनाए बर प्याज, टमाटर अउ मिर्ची मन ला मैं बारीक कटिंग करत हूँ। त संगवारी हो, मैं हा चाउमीन ला का बोलथे उबाले बर रख डले हूँ। मोर चाउमीन हे पकते हुए भी आगे हे, पूरा पक गए हे चाउमीन ह। ये मोर भांचा ला बहुत ज़्यादा पसंद हवे चाउमीन ह, ओकरे कारण बनावत हूँ मैं आज। त संगवारी हो, प्याज, टमाटर, मिर्ची ला बारीक काट डले हूँ। त संगवारी हो, तेल ला गरम कर डले हूँ। अब एमा प्याज ला डालत हूँ हल्का भूने बर। त सबो प्याज ला मैं डाल दूहूँ, जतना बारीक काटे रहे हूँ तेला। त संगवारी हो, प्याज ला हमन ह हल्का भूरा होए तक हमन भूंजबो एला। त संगवारी हो, हमर प्याज ह हल्का भूरा हो चुके हेवे। अब एमा हरा मिर्ची हमें डालत हूँ। अब मिर्ची ला अच्छा से भून लेबो। मिर्ची ला भूने के बाद में अब टमाटर ला मैं डालत हवं। अब टमाटर ला भी हमन अच्छा से भून लेबो, पूरा गलत तक ले एला। त संगवारी हो, टमाटर ला भूने के बाद में एमा मैं नमक डालत हूँ। अब नमक ला हमन ह अच्छा से एला मिला लेबो। त संगवारी हो, मोर भांची भांचा मन के चाउमीन के अलग-अलग डिमांड रहिस हे। त मोर दीदी ह सॉस वाले बनावत हे अउ मैं ह नॉर्मल वाले बनावत हूँ। संगवारी हो, मोला ज़्यादा अच्छा बनाए बर तो नहीं आए, अलवा जलवा मैं बनावत हूँ चाउमीन ला। ये मोर दीदी हरे, जो बहुत ही टेस्टी खाना बनाथे ये ह। त दीदी अउ मैं मिलके हमन दोनों झना अलग-अलग प्रकार के हमन चाउमीन बनावत हवन। तेमा मोर प्याज, टमाटर, मिर्ची मन अच्छा तरीका से भून चुके हवे। अब एमा मैं पास्ता मसाला ला डालत हवं। ये देख सकथो आप मन ह। अब मोर मसाला ह अच्छा से भून चुके हवे। अब मैं मसाला भी डाल डले हूँ, पास्ता मसाला ला। अब एमा मैं चाउमीन ला डालत हवं। त संगवारी हो, चाउमीन ला पूरा मसाला में अच्छा तरीका से एला मिला देना है। पूरा ओमा मसाला भीग जाना चाहिए, तभी टेस्ट अच्छा आथे और खाए में भी बहुत ज़्यादा अच्छा लगथे ये ह। त संगवारी हो, मोर चाउमीन ह तैयार हो गई। अब मैं धनिया पत्ती में छिड़कत हूँ। धनिया पत्ती छिड़के से टेस्ट बहुत मस्त आथे। पूरा तरीका से मिला डले हूँ धनिया पत्ती ला। त संगवारी हो, हमर चाउमीन अब खाए बर पूरा तरीका से रेडी हवे, तैयार हो गए हे। दोनों ह अलग-अलग प्रकार के चाउमीन बने हवे, पर थोड़ा एके जैसे दिखत हवे दोनों ह। त संगवारी हो, हमर यहाँ बारिश अभी बिरगांव में 3-4 दिन से बहुत ज़्यादा होवत हे, हमन देख सकथो। त संगवारी हो, यहाँ बिरगांव में बारिश ह बहुत ज़्यादा होवत हे अभी। तो फिर काला काला बादल बिछाए हुए हे, त फिर मोला कुछ गाना गाए के मन भी होवत हे। त फिर आप मन ला मैं गाना गा के भी सुनात हूँ, गाना गा के मन लगत त फिर मैं सुनावत हूँ आप मन ला। सावन महीना घटा घन घोर, सावन महीना घटा घन, मोर जिंदगी के आगे तैं कर दे अंजोर मोर जवाना, जिंदगी मा बैठार के मोला। ये गाना मोला बहुत ज़्यादा पसंद है। आप मन कमेंट बॉक्स में बताओ कि आप मन ला कौन कौन ला ये वाले सॉन्ग बहुत ज़्यादा पसंद हावे। त संगवारी हो, मैं फाइनली नहा के आ गे हूँ। अब करहूँ मैं नाश्ता। मोटी ह दो प्रकार के चाउमीन बना है, एक ठो सॉस वाले, एक ठो नॉर्मल वाले। त संगवारी, हम दोनों कोई बैठ गए फाइनली नाश्ता करे बर। अब करत हन नाश्ता। संगवारी हो, बहुत टेस्टी बने हे, मोटी के हाथ में जादू हेवे। अलवा जलवा बना दे, लेकिन टेस्टी लग गे हे। जबरदस्त। त संगवारी हो, फाइनली नाश्ता कर डरे मैं ह। त संगवारी हो, मोर एक झन भाची, एक झन भाचा हे, एक झन भाची हरे। हाय कर दे बेटा। चलो, अपना नाम बताओ। पीहू देवांगन। का नाम पीहू हेवे। My name is Pihu. और एक झन भाचा हेवे। My name is Ayush Dewangan. अरे हाँ, ऑनलाइन पढ़ाई करत हे। त संगवारी हो, एमा भाची हरे, एला एक्टिंग करे के अब्बड़ हे शौक हेवे। त फेर एहा अभी डोकरी के वेश में आ गे हे। अब हमन ला चल के बताही। ए डोकरी दाई। ए डोकरी दाई। नो, नो। डोकरी दाई, चल, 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 चल। डोकरी दाई बड़ा खतरनाक हे, मारे बर धरथे, हाथ देख तो। वहाँ, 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 वहाँ। त संगवारी हो, दोपहर में मैं वीडियो नहीं बना पा रहे हूँ, काबर कि मैं ह आराम करे बर लग गे रहे हूँ। त अभी मैं नाइट में फिर से वीडियो बना बर चालू करे हूँ। त संगवारी हो, अभी टाइम होवत हे 9 बज के 35 मिनट। त खाना खाए के समय हो गया अब, तब मैं खाना खाहूँ। त संगवारी हो, फाइनली मैं खाना खाए बर बैठ गए हूँ। और खाना में हवे, एज मोर भाटो भी बैठे हवे। दाल। त खाना में हवे दाल भात और करेला के सब्जी। संगवारी, मैं ह सब्जी बहुत कम खाता हूँ, हमेशा दाले भात ज़्यादा खाता हूँ। सब्जी मोला खाना पसंद नहीं है। त संगवारी हो, मैं ह दाले भात ज़्यादा खाता हूँ, सब्जी खाना बहुत बहुत कम खाता हूँ। सब्जी, मतलब सब्जी खाना पसंद नहीं है, त दाल भात ही मैं खाता हूँ हमेशा। और मोर साथ में बैठे हैं मोर चुलबुली भाची है और ए डहान मोर जीजा है। पूरा खाना। करेला भारी कड़वा है। त संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए है और समय भी हो गए है और रात भी बहुत ज़्यादा हो गए है। त यही समय आप मन से विदा लेके समय हो गए है। त आप जम्मो संगवारी मन ह असने प्यार बनाए रखे रहू और वीडियो कैसे बने है कमेंट करके जरूर बताहू। और अच्छा लगे हुए वीडियो तो लाइक कर दूहू और हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और साइड में घंटी के बेल आइकन है तेला ऑल में सेट कर लूहू, ताकि हमर नया नया वीडियो आप मन ला सबसे पहले मिल सके। त संगवारी हो, अभी के लिए गुड नाइट, बाय बाय।